एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। चंद्रयान 3 दे लैंडर गी अज्ज यान दे प्रोपल्शन मॉड्यूल थमां कामयाबी कन्नै बक्खरा करी दित्ता गेआ। भारत थमां बन्ना पार करियै पाकिस्तान दे नजैज कब्जे आले इलाके च जाइयै रवा करदे 119 आतंकवादिएं दे परिवार आलें जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च 15 अगस्त दे मौके पर तिरंगा झंडा चाढ़ेआ ते उनेंगी मुक्ख धारा च शामल होने दी अपील कीती। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें उनें लोकें जिनेंगी नशे दी आदत लग्गी गेदी ऐ गी अपील कीती जे ओह् अपनी जिंदगी खराब नेईं करन। उनें आखेआ जे समाज विरोधी तत्व इसदा फायदा ठुआंदे न। ते केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ जे भारत केईं मुल्खें गी डिजिटल अर्थव्यवस्था च तब्दील करने लेई डिजिटल सार्वजनिक ढांचा तैयार करने च मदद लेई अग्गे आया ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन, ISRO यानी इसरो ने अज्ज चंद्रयान 3 दे लैंडर गी यान दे प्रोपल्शन मॉड्यूल सोआं बक्ख करने च कामयाबी हासल कीती ऐ। बक्ख होने मगरा लैंडर चंद्रमा दी सतह तगर बाकी दी यात्रा स्वतंत्र रूप कन्नै तय करोग। लैंडर विक्रम ते रोवर प्रज्ञान दे 23 अगस्त गी चंद्रमा पर उतरने दी मेद ऐ। प्रोपल्शन मॉड्यूल सोआं लैंडर मॉड्यूल दा बक्ख होना हौले नेही बक्ख होने ते लैंडिंग सोआं पैह्ली दी प्रक्रिया दे पूरे होने दा प्रतीक ऐ। चंद्रयान 3 दा मुक्ख करी मकसद सुरक्षित ते सॉफ्ट लैंडिंग, चंद्रमा दी सतह पर रोवर दा घूमना ते साइंसी प्रयोगें दा प्रदर्शन करना ऐ। भारत दे महत्वाकांक्षी चंद्रयान 3 ने कल चंद्रमा दी कक्षा च अपना पंजमा ते खीरला चक्कर कामयाबी कन्नै पूरा करी लैता ऐ। 14 जुलाई गी प्रक्षेपित कीते गेदे चंद्रयान 3 च इक लैंडर मॉड्यूल, इक प्रोपल्शन मॉड्यूल ते इक रोवर शामल ऐ। अंतरिक्ष यान ने 5 अगस्त गी चंद्रमा दी कक्षा च सफलतापूर्वक प्रवेश करी लैता हा। 119 भगोड़े आतंकवादी जेह्ड़े मकबूजा कश्मीर च जाइयै रवा करदे न, उंदे परिवार आलें बक्खवाद, अत्तवाद ते आतंकवाद गी नकारदे होई अपने घरें पर तिरंगे झंडे चाढ़े न। होर जानकारी साढ़े जिला संवाददाता कोला। जिला डोडा से फरार 119 मिलिटेंटों के रिश्तेदारों ने एक बार फिर भारत का तिरंगा झंडा बुलंद करते हुए जम्मू कश्मीर की अलहदगी और दहशतगर्दी को रद्द करते हुए अपने बच्चों से अपील की है कि वो मिलिटेंसी का रास्ता तर्क करके अपने अपने घरों को लौट आएं। वाज़ेह रहे कि डोडा पुलिस के मुताबिक ये 119 मिलिटेंट जिला डोडा से फरार होकर हथियार चलाने की ट्रेनिंग लेने के लिए सरहद पार चले गए हैं। डोडा के गांव राई से ताल्लुक रखने वाला इरशाद अहमद उर्फ इदरीस इन्हीं 119 मिलिटेंटों में एक टॉप कमांडर है, जिसके घर वालों ने इस यौम आज़ादी पर अपने घर पर तिरंगा बुलंद किया और दहशतगर्दी को रद्द करते हुए अपने मुल्क के साथ वफादारी का अज़म दोहराया। डोडा से मैं फियाज पामपोरी। विश्व सेहत संगठन, WHO, पारंपरिक दवाइयें सरबंधी कुल संसारी सम्मेलन अज्ज गुजरात दे गांधीनगर च महात्मा मंदर च शुरू होई गेआ। उद्घाटन समारोह गी संबोधित करदे होई केंद्री सेहत मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ जे शिखर सम्मेलन पारंपरिक दवाइयें ते इलाज मुआलजे दिएं परानिएं विधियें पद्धतियें गी बढ़ावा देने लेई गल्लबात करने, विचारें दा आदान प्रदान करने ते अंतर्राष्ट्री भ्याली गी बढ़ावा देने दा इक सनैहरी मौका ऐ। उनें आखेआ जे एह्दे नै इनें परंपराएं गी अगड़े बधाने लेई किट्ठे रलियै कम्म करने लेई बी बत्त पदरी होग। उनें आखेआ जे इलाज दिएं परानिएं पद्धतिएं जेह्ड़ियां सदिएं थमां चलदियां आवा करदियां न, उनें व्यक्तिगत ते समुदायिक सतह पर सेहत गी बढ़ावा देने च मती महत्वै आह्ली भूमिका निभाई ऐ। डाक्टर मांडविया होरें मेद प्रगट कीती जे एह् शिखर सम्मेलन सेहत ते कल्याण लेई राजनीतिक प्रतिबद्धता ते रिवायती तौर तरीकें पर आधारित कार्रवाई गी प्रोत्साहन देने च महत्वपूर्ण मंच साबत होग। इस मौके पर मजूद केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें आखेआ जे इलाज मुआलजें दियां पारंपरिक विधियां पद्धतियां साढ़ी सांझी विरासत ते ज्ञान दियां प्रतीक न ते एह् इलाज मुआलजे दिएं नमियें ते आधुनिक पद्धतियें गी पूरा करदियां न। विश्व सेहत संगठन दे महानिदेशक टेड्रोस आधनोम गेब्रेस होरें आखेआ जे एह् शिखर सम्मेलन इलाज मुआलजे दिएं पारंपरिक प्रणालियें गी उजागर करने ते मजूदा समें च उनेंगी समझने ते उंदे इस्तेमाल गी अगड़े बधाने च मदद करोग। उनें सब्भनें मुल्खें गी सेहत प्रणालियें च रिवायती दवाइयें गी किट्ठे करने लेई वचनबद्ध होने लेई बी आग्रह कीता। रजौरी च अज्ज बडलै सवेला भुंचाल दे झटके मसूस कीते गे। सरबंधत केंद्र आसेआ दित्ती गेदी जानकारी मुजब एह् झटके 3 बज्जियै 49 मिंटें पर मसूस कीते गे। इनें झटकें करी कुसै चाल्ली दे जानी जां माली नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। एह्दा केंद्र धरतै थमां हेठ 10 किलोमीटर दस्सेआ गेआ ऐ। स्वामी अमरनाथ जी दी पवित्र छड़ी मुबारक गी अज्ज श्रीनगर दे प्राचीन शारिका भवानी मंदरै च लेता गेआ। छड़ी मुबारक दे संरक्षक महंत दीपेंद्र गिरी हुंदी अगुवाई च सौन म्हीने दी शुक्ल पक्ष दी मस्सेआ दे मौके पर हरि पर्वत स्थित मंदरै च देवी दे समक्ष पूंजल लेई इसी लेता गेआ, जेह्ड़ी जे इक सदियें थमां चलदी आवा'रदी परंपरा ऐ। खरी मती गिनतरी च आए दे साधुएं 90 मिंटें तोड़ी चली दी इस पूजा च हिस्सा लैता। देवी शारिका भवानी, जिनेंगी त्रिपुर सुंदरी बी आखेआ जंदा ऐ, मानता ऐ जे श्रीनगर शैह्रै दी इश्ट देवी न, जेह्ड़ियां हरि पर्वत उप्पर शिला रूप च प्रगट होइयां हियां। छड़ी स्थापना दी रस्म औंदे शनिवारें अदा कीती जाग ते पारंपरिक छड़ी पूजन नाग पंचमी दे मौके पर औंदे सोमवार गी कीता जाग। जम्मू कश्मीर सरकार ने 2021 आह्ली मर्दमशुमारी दे मुकम्मल होने तगर सब्भनें जिलें, तसीलें, म्युनिसिपैलिटियें, कस्बें, ग्राएं ते होरनें प्रशासनिक इकाइयें दियें सीमाएं गी मुजमंद करी दित्ता ऐ। योजना विकास ते निगरानी मैह्कमे आसेआ जारी इक अधिसूचना च लिखेआ गेदा ऐ जे 1990 ब'रे आह्ले मर्दमशुमारी नियमें दे रूल 8 दी मद 4 तैह्त दित्ते गेदे इख्तियारें दा इस्तेमाल करदे होई जम्मू कश्मीर सरकार सब्भनें जिलें, तसीलें, म्युनिसिपैलिटियें, कस्बें, ग्राएं ते होरनें प्रशासनिक इकाइयें दियें हद्दें गी समूलचे जम्मू कश्मीर च 1 जनवरी 2024 तगर मुंजमद करदी ऐ, जदूं जे 2021 दी मर्दमशुमारी दी प्रक्रिया मुकम्मल नेईं होंदी। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें पच्छम बंगाल च मेरा बंगाल नशा मुक्त बंगाल अभियान दी शुरुआत कीती। एह्दा सरिस्ता ब्रह्म कुमारी आसेआ कोलकाता दे राजभवन च कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे नशीले पदार्थें दी कबैत समाज लेई इक चिंता दा विशे ऐ। इस कबैतू करी युवा अपने जीवन च स्हेई रस्ता नेईं चुनी सकदे। एह् इक बड्डी चिंता आह्ला विशे ऐ ते इस कबैतू थमां नजात पाने लेई हर इक मोर्चे पर कम्म करने दी लोड़ ऐ। उनें आखेआ जे स्थिति गी आध्यात्मक ज्ञान, ध्यान, समाजी भागीदारी ते सियासी इच्छा शक्ति कन्नै बेहतर बनाया जाई सकदा ऐ। उनें ब्रह्म कुमारी जनेह संगठनें दी नेह विशें पर चर्चा करने लेई सराहना कीती। एह् संगठन इस समस्या दे हल लेई कम्म करा करदा ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे कोई बी नशे दी लत मानसिक दबाव ते संगी साथियें करी होई सकदी ऐ। उनें गलाया जे नशा सेहत लेई नुकसानदेह ऐ, एह्दे करी परिवार गी बी मुश्किल झल्लनी पौंदी ऐ। उनें गलाया जे समाज विरोधी तत्व एह्दे थमां फायदा ठुआई सकदे न। राष्ट्रपति होरें नशाखोरें गी आखेआ जे ओह् अपनी जिंदगी गी खराब नेईं करन। उनें गलाया जे जेकर कोई बी दबाऽ जां परेशानी होऐ तां उसी अपने दोस्त, परिवार आह्लें कन्नै गल्ल करी लोड़चदी। उनें आखेआ जे ऐसी कोई बी समस्या नेईं ऐ जेह्दा हल इच्छा शक्ति कन्नै नेईं कीता जाई सकदा। राष्ट्रपति होरें आखेआ जे युवा साढ़े सब्भनें थमां बड्डी संपत्ति न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज कोलकाता दे खिदरपुर च हुगली नदी दे कंढे पर गार्डन रिच शिप बिल्डर्स ते इंजीनियर लिमिटेड दे केंद्र दे युद्धपोत आईएनएस विंध्यागिरी गी पानी च तुआरेआ। भलेआं अज्जै कल्लै स्हाबै आईएनएस विंध्यागिरी प्रोजेक्ट 17A फ्रिगेट्स दा छेमां युद्धपोत ऐ। इसी अज्जै कल्लै दे उपकरणें कन्नै लैस कीता जाग ते भारती नौसेना गी सौंपे जाने थमां पैह्ले केईं सारे इम्तिहानें थमां इसी लंघना पौग। प्रोजेक्ट 17A युद्धपोत स्टेल्थ तकनीक, उन्नत हथियारें, सेंसर ते प्लेटफार्म प्रबंधन प्रणाली कन्नै लैस ऐ। एह् हवा, सतह ते उपसतह दे त्रौनें खेतरें गी बेअसर करने च सक्षम ऐ। विंध्यागिरी भारती नौसेना आस्तै सार्वजनिक खेतर दे रक्षा उपक्रम गार्डन रीच शिप बिल्डर्स ते इंजीनियर्स लिमिटेड आसेआ बनाया जा करदे त्रै युद्धपोतें चा अखीरला ऐ। हुनर विकास, उद्यमिता, इलैक्ट्रानिक्स ते सूचना प्रौद्योगिकी दे केंद्रीय राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ जे भारत केइयें मुल्खें गी डिजिटल अर्थव्यवस्था च तब्दील करने लेई डिजिटल सार्वजनिक ढांचा तैयार करने च मदद लेई अग्गे आया ऐ। अज्ज बेंगलुरु च मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई उनें दस्सेआ जे केइयें मुल्खें भारत कोला सैह्योग मंगेआ ऐ ते इस बारे च सैह्मति पत्र पर दस्तखत कीते गे न। उनें आखेआ जे पिछले किश ब'रें दौरान भारत नै डिजिटल अर्थव्यवस्था लेई ढांचा तैयार करने दी भेठा केई उपलब्धियां हासल कीतियां न। उनें गलाया जे 2014 कोला पैह्ले भारत च डिजिटल ढांचा सकल घरेलू उत्पाद यानी कि जीडीपी दा 4.4 फीसद हा ते अज्ज एह् 11 फीसद तगर पुज्जी गेआ ऐ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इसी 2026 तगर 20 प्रतिशत तगर पजाने दा लक्ष्य मित्थे दा ऐ। मंत्री होरें आखेआ जे भारत समूलची दुनिया गी इक्कै परिवार समझदे होई अपनी समर्थ ते ज्ञान कन्नै सब्भनें दी मदद करने च यकीन रखदा ऐ ते इस करियै इस खेतर दे ज्ञान गी ओह् होरनें मुल्खें कन्नै बी सांझा करने गी तैयार ऐ। एह्दे शा पैह्ले जी20 डिजिटल अर्थव्यवस्था कार्य समूह दी बैठक गी बी उनें संबोधित कीता हा। सीमा सड़क संगठन बीआरओ नै पूर्वी लद्दाख च हानले कश दुनिया दी सब्भनें थमां उच्ची मोटर गड्डियें दे चलने जोग शिड़क लिकारू मिंगला फुकचे सड़क दा निर्माण शुरू करी दित्ता ऐ। 64 किलोमीटर लम्मी एह् सड़क लिकारू गी फुकचे सोआं जोड़ग, जेह्ड़ी पूर्वी लद्दाख च असल कब्जा रेखा कश 3 किलोमीटर दूर ऐ। एह् सड़क दर्रे दे 19,400 फुट दी उचाई पर बनियै इक नमां विश्व रिकार्ड स्थापत करोग। इसलै उमलिंगला दर्रा पर दुनिया दी सब्भनें थमां उच्ची मोटर गड्डियें लेई शिड़क ऐ, जिसदा निर्माण 2021 च बीआरओ ने कीता हा। उमलिंगला दर्रा 52 किलोमीटर लम्मी शिड़क ऐ, जेह्ड़ी चिशमले गी डेमचोक कन्नै जोड़दी ऐ, जेह्ड़ी असल कब्जा रेखा पर ऐ ते कन्नै गै भारत ते चीन बश्कार संघर्ष दा बिंदु बी ऐ। केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा होरें आक्खेआ ऐ जे केंद्र सरकार नै पिछले 9 ब'रें दौरान रक्षा बलें लेई 28,000 मकानें दा निर्माण कीता ऐ। अज्ज चेन्नई कश राष्ट्रीय सुरक्षा समूह दे विशेष ते समग्र समूह क्वार्टरें दा उद्घाटन करदे मौके गृह राज्य मंत्री होरें आक्खेआ जे भारतीय सुरक्षा बलें दे कर्मी ना छड़ा मुल्खै अंदर लोकें दी सेवा करा'रदे न, सगुआं केई बाहरले मुल्खें च शांति मिशनें पर बी भेजे जंदे न, उत्थै अमन रमानदारी ब्हाल करने च बड़ा महत्वपूर्ण भूमिका निभांदे न। मंत्री होरें दस्सेआ जे सरकार नै उंदे लेई मुल्खै च 20,000 कोला मते निजी ते सरकारी अस्पतालें च इलाज करोआने दी सुविधा उपलब्ध करोआई दी ऐ ते आयुष्मान भारत स्कीम तैह्त 39 लक्ख कोला मते कर्मियें इलाज दी सुविधा दा लाह् लैता ऐ। ऑल इंडिया कांग्रेस सेवा दल दे रियासी जिला प्रमुख दविंदर शर्मा होरें पंचैत खरोटकोट तहसील भमाग दा दौरा लाया ते लोकें लेई पानी सप्लाई च सुधार आह्नने दी सरकार अग्गै अपील कीती। उनें आखेआ जे 1988 च बनाए गेदे पानी दे हौद मौजूदा समें च लोकें दिएं जरूरतें गी पूरा करने लेई काफी नेईं हैन। उनें इलाके च होरनें इलाकें च बी पानी, सेह्त सुविधा, सड़क ते होरनें सुविधाएं च बेहतरी आह्नने पर जोर दित्ता, कीजे 4,000 दी आबादी आह्ले इस इलाके च बुनियादी सुविधाएं दी बड़ी मती कमी ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। चंद्रयान 3 दे लैंडर गी अज्ज यान दे प्रोपैल्शन माड्यूल थमां कामयाबी कन्नै बक्खरा करी दित्ता गेआ। भारत थमां बन्ना पार करियै पाकिस्तान दे कब्जे आह्ले इलाके च जाइयै रवा करदे 119 आतंकवादिएं दे परिवार आह्लें जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च 15 अगस्त दे मौके पर तिरंगा झंडा चाढ़ेआ ते उनेंगी मुक्ख धारा च शामल होने दी अपील कीती। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें उनें लोकें गी जिनेंगी नशे दी लत्त लग्गी गेदी ऐ, एह् अपील कीती ऐ जे ओह् अपनी जिंदगी खराब नेईं करन। केंद्री मंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ ऐ जे भारत केइयें मुल्खें गी डिजिटल अर्थव्यवस्था च तब्दील करने लेई डिजिटल सार्वजनिक ढांचा तैयार करने च मदद लेई अग्गे आया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।